काले में हिट कैले कि मिस कॉल मारत साला उदा करे हानी हानी मन की भोरा बोल जइबू मन की भोरा बोल जइबू कमाई के भोरा बोल जइबू कमाई के दाया होई के भौजी लरा बोल जइबू नबील सिंह जी के तरफ से पुरस्कार बा हमारा तरफ से बार बार प्रणाम बा। लइका कहला कि सुना चुनरी चढ़ावा मैया तू चढ़ावा अच्छा भैया रामदेव आज पेंटर वाला 51 रुपये पुरस्कार बा सिंह गाँव हमारा तरफ से बार बार प्रणाम बा। खुद से भगवान से प्रार्थना बा चुनरी चढ़ावा माई के दुआरिया तू बन जा भौजी माई कहतानी तू बतिया के माना कमाई के तारा होई बड़का भैया अन्नू भैया के पिताजी यानी हमारे पिताजी के तरफ से आशीर्वाद भगवान से प्रार्थना बा कि पिताजी का आशीर्वाद हमने सब लड़का को हमेशा बरकरार रहो।